करिया कैमरामैन, अरे कांदा कैमरामैन। कांदा कैमरामैन। आज कमाएंगे तो खाएंगे। चार्जिंग उधर ही देख के रख। आज कमाएंगा तो कल खाएंगा। तभी तो बियर का पैसा आएगा। हाँ, मेरी जान। शंकर भगवान। हाँ, सोमनाथ। सफेद वाले जो ज्योतिर्लिंग रहिथे ना, हैं? सफेद वाला, हाँ। ओकर से भी ज्यादा पावरफुल काला वाला ज्योतिर्लिंग रहिथे। हाँ। एकर से भगवान बोलो सफेद नहीं बना, करिया। हाँ, ठीक है, तभी महाराज बतात काला हे, फायदा नहीं महाराज। काला हे का फायदा जान रहे ना? हे लुकु लुकु, हमन कहाँ जाथन भाई? पता नहीं। हमन जाथन एल्बम शूट करे बर। भैया के भागी भैया हमार इधर होही एल्बम शूट। हमन कैमरामैन, हमार भाई पियानो मास्टर नहीं यार, आर्गन, आर्गन। तो फिर हमार ब्लॉग में बने रहा, तुमन लास्ट तक देखबो। कैसे शूट होथे, बीटीएस दिखाऊं सब ला तुमन ला। और पूरा ब्लॉग में बने रहू, लास्ट तक देखू, फिर चलथन नेक्स्ट। कौन गाँव भाई? रवेली। रवेली के मंदिर। चिरकुटिन मंदिर। चिरकुटिन माई माता मंदिर। पूजा पाठ करत हन, ओकर बाद हमन निकलबो शूट में। अउ सब झन हमन आ गेन मंदिर में। तुलसी चौरा में। कैमरा वाला के मुड़ी में। कैमरा वाला के मुड़ी में। चलता, वैसे करते हैं। चल देख। अरे भाई, कैमरा नहीं देखना है। भाग रे कुकुर, शरम नहीं लागे तो। और देखे के बाद वन, टू, थ्री। ओला देख, ओला देखते हैं। हाँ, गो। अरे, अच्छा, ये डायरेक्टर देख के बोलना है तोला। लेकिन डायलॉग लेने बाद बोलबे, जब मैं तो का होगे, ऐसे भी गर्मी छुट्टी है, ओकर ममा आथे लेगे बर। जा बेटा, नहाबे धोबे। हाँ, मोला देखन दे, देखे थोड़ी सेती बल। डायलॉग सही बोला है। अरे मत ते हाँ, ओकर कलर के चक्कर में। हैं? इधर लगा ले नकली चीज है। एकदम घूर घूर के देखत हे। मजा आवत हे। बनियान पहिनी ना यार, गर्मी भाई भारी। बहुत मेहनत लगथे भाई। हाँ, मेहनत है भाई, हाँ मेरी। हाँ, आज कमाएंगे तो खाएंगे। चार्जिंग उधर ही देख के रख। आज कमाएंगा तो कल खाएंगा। तभी तो बियर का पैसा आएगा। अरे तू जा। शंकर भगवान। हाँ, सोमनाथ। सफेद वाले जो ज्योतिर्लिंग रहिथे ना, हैं? सफेद वाला, हाँ। ओकर से भी ज्यादा पावरफुल काला वाला ज्योतिर्लिंग रहिथे। हाँ। एकर से भी भगवान तो लोग सफेद नहीं बना, करिया। हाँ, ठीक है, तभी महाराज बतात काला हे, फायदा नहीं महाराज। काला हे का फायदा जान रहे ना? हैं? सब तैयारी करके ये बबक लकड़ी नहीं महाराज। हमन 10 बजे रात के आए, चलोती के रहे, अमृत तुल्य से। हाँ, बाबा बर। बाबा बर। ये। और गांव वाला बाबा जात हे अपन तरिया नहाए धोए बर। चलो फिर एकर बाबा के रोल ला दिखाऊं तुमन ला। एकर पे कितना महीने चला? पूरा जवारा वाला बना ही देता है। हाँ, जवारा। कहाँ जात हस यार? नहाए जाबो का? हाँ, नहाए वाला भी सीन है। नहाबो, असली नहाबो, तुमन लगत होही मजाक से नहीं क्या? असली नहाबो। बाबा अब लगिस बाबा जी से। एकर मेछत नहीं है लेकिन रोकवा देना थोड़ा गर्मी से भी। घाम में पूरा सब एक मई हो गए हैं। अब आगे शूटिंग करबो। कैसे भाई? करिया में तो करिया हो जावे यार, यहाँ घाम में। भारी करिया भाई, अलकरहा लगत हे। टेंशन मत ले, मैं करिया कर गया मोर आइटम में पहचान नहीं सकी से लगत हे। आइटम नहीं है का? बोला, ये वाला। नहीं, नहीं, मैं समझ सकता हूँ। मट्ठू के। ठीक, ठीक। बाबा बनात हे ला। हाँ, बाबा बनात हे। अभी जवान हे, ठाढ़ 40 साल के। छोकरा बनात हे, लड़का मन देख। ये हाल है छत्तीसगढ़ में। अभी मात्र थोकन बस शूटिंग होए, हमन के हालत खराब हो गई भाई, तो ज्यादा खराब हो गई, कुछ दूसरा नहीं हालात। देख सकते हो। धूप में भी करिया होवत हूँ। करिया वैसे भी ऑलरेडी है भाई, लेकिन अब करिया होवत। लगथे मोर डौकी नहीं मिला अब। डौकी का पूरा वो मिली हो, समझ जा। ये दोनों मिल गए। अरे मोर दीदी शादी करही, तोला टेंशन मत। हो गे शादी, दाई के शादी हो गे ना वो तो? है? हो गे ना? के साल हो गे शादी में? हाँ। खुशी के ठिकाना नहीं रहा। बात करा। चालू हो गया कैमरा। चल तो। रेडी? One, to, three. Mama. हमन हो गे खाना पीना खा पी डरेन हमन हा। हमन के शूट दूसरा लोकेशन में होही। लोकेशन देख सकते हो, तगड़ा है। कैसे यार? हाँ भाई, जबरदस्त है। सबके पेट टून हो गे, मतलब भर गे। अब भाई भारी खुश है। अब काबर खुशी तेला जान सकते हो तुम। अबे देकर साला। कांदा कैमरामैन। कैमरामैन। करिया कैमरामैन, अरे कांदा कैमरामैन। कांदा। पूनम। चंदा, चंदा हमर पूनम के चंदा। अब वो टूरी काला चुमही, गाल ला तो जूठा कर दिए। ये दीदी देखा था महाराज। महाराज ने बताया नहीं इसका। हमन ममा गाँव आ गेन। कैसे भाई? हैं? सब झन के डांस फोटो खींचे लगे। खत्म कर ले। क्या? स्कूल के शूट बाकी स्कूल में होही, भौरा बाटी वाला। एमा कहाँ खेलत बानी? एमा खेलत ही। मोर नाम ला का नाम से सेव करे रहिस? महाराज के नाम से सेव करे संगवारी हो, देख सकत है कितना। फाइनली हमर मन के एल्बम सॉन्ग शूट हो गे पूरा। अउ एल्बम के नाम हे, का नाम हे? दिल तो हर किसी के पास होता है। एल्बम के नाम हे ममा गाँव जाबो स्कूल के छुट्टी में। त आप मन देखे बर मत भुलाहू। अउ ये वीडियो कामा आही सीजी सिंगर भागी ये चैनल में आही। मैं आप मन ला मोर नीचे के लिंक में दे दे हूँ कमेंट बॉक्स में। अरे तू जा रही है। क्या बोलते हैं, डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दे हूँ। अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। ऐसे ही बीटीएस वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू अउ वीडियो ला लाइक कर दू अउ शेयर करे बर झन भुलाहू। तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन मिलथन फिर अगले नेक्स्ट ब्लॉग में।